जय जोहार, स्वागत है आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज मा। मैं हूं आप मन के संग म नीरज। त चला खबर छत्तीसा के शुरुआत करथन। सरपंच के द्वारा बरसात म एक महीना पहिली कराए गए नाली के गड्ढा ह लइका मन के जीव के काल बनिस। पूरा मामला मुंगेली जिला के लोरमी ब्लॉक अंतर्गत ग्राम पंचायत गाड़ा टोला के आश्रित ग्राम सिलतरा के हे, जिहां सरपंच के द्वारा आए बरसात म नाली निर्माण कार्य बर गड्ढा खनवाए हे, जेकर गड्ढा करीब 3 फीट ले ज्यादा हे, जेमा पूरा पानी भरे हे, जेन ह ग्रामीण अउ लइका मन बर जीव के काल बने हे, जेमा एक 3 बछर के लइका ह गड्ढा म गिर गे, जेला पानी म उफले देख ग्रामीण मन तुरंत लोरमी 50 बिस्तर के अस्पताल लेगे गइस अउ लइका के जान बचा लिए गइस। भरत। बरसात के पहिली बनना रहिस, बरसात से पहिली चुन्ना डल गे रहिस हे, बरसात आइस त एदे नाली खोदा हे। अइसे तो नइ होवय भाई, पहिली तो नाली बनथे, पहिली हे हो लेथे, बरसात से पहिली होथे, पानी के निकासी पहिली बना जाथे। वो करीब ओमा 3 फीट पानी होगा, 3 फीट से ज्यादा होगा पानी, 3 और 4 फीट के करीब पानी है। बोले, बच्चा एक डूब गया था, उस समय तो मैं नहीं था, एक बुजुर्ग निकाला है उसको, बच्चे को। घट सकत हे ना भैया, ऐसे में घट सकता है। नाली के निराकरण होना चाहिए भाई, हमारा घर तो भसक जाएगा, नहीं पानी की निकासी होगा तो। पानी का निकासी अगर नहीं होगा तो हमारा घर भसक जाएगा। अभी भी हमारा घर में सीढ़ आ चुका है और पानी भर चुका है। मोर काची राम। हाँ। हाँ, 3 बजे घटना है। हाँ। अच्छा, आइस हे। काबर नहीं हो है? दिक्कत तो सब लोग देखना। मैं अभी बच्चा देख ले, बीच में निकली सुन। ना माँ, बोला, पाटा है, नहीं तो फिर बोला, साफ बनावा है। तुरंत दो ऐसे, तो मना करे हैं। तो दिन एक महीना हो गए, तो दो ये खनाए, तो मैं आज तक जी गए, और लइका मर के जीता। कार्रवाई करना चाहिए। मैं लोरमी ले त्रिलोक कुर्मी, आज हमन आप जो नाली में आज एक बच्चा गिर गइस, एकर बारे में बता दूँ। जैसे कि कुछ दिन पहली छत्तीसगढ़ के जांजगीर चांपा में फोर व्हीलर में राहुल साहू गिरे रहिस, ओला बचाए बर सरकार ह कई प्रकार के टीम तैयार करिस और बचाइस और बाहर निकालिस। लेकिन हमन ह अक्सर देखथन कि गांव म सरपंच मन के द्वारा, कि जनप्रतिनिधि मन के द्वारा, कि अधिकारी मन के द्वारा गांव म आए बरसात म नाली वाली खनवाथे और नाली म काम नहीं होवय, जेन म पानी भरे रहिथे। जेन म आज हमन ह बात करत हन लोरमी के गांव सिलतरा के, जिहां एक छोटे से बच्चा, 3 बछर के लइका ह नाली म, मतलब नाली, गड्ढा नाली म गिर गे रहिस, जेन ह करीब 4 फीट गड्ढा हे नाली ह, जेन ल सरपंच के द्वारा खनवा के महीना भर पहले छोड़े गे, ओमा कोनो प्रकार के, मतलब, काम नहीं कराए गे, जेन म पूरा पानी भर के पूरा जाम हो गे। हमन ह कुछ दिन पहले यहाँ के अउ मूलभूत सुविधा के बारे म खबर चलाए रहेन, लेकिन जेन म कोनो प्रकार के कार्रवाई नहीं हो रहिस यहाँ के अधिकारी मन के द्वारा क्षेत्र के। और आज एक बच्चा के जान जाते जाते बचिस, जेन ला एन वक्त म गांव के ही कुछ लोगन मन के द्वारा देखे गिस और बचा लिए गिस। और बताया जाथे कि लइका पानी म डूब के पूरा उफल गे रहिस, मतलब बचना असंभव रहिस, जेला बचाए गिस। हमन ह बात करबो कि यहाँ के ग्रामीण मन से कि पूरा मामला आखिर का रहिस।